मैं काबर ठगहूँ रे, हैं? तैं तो कहे हस, ट्रक नइ चलत हे कहे हस, त ट्रक तो डीजल में चलथे, हमन तो पेट्रोल भरवाबो। अरे त पेट्रोल तो ट्रक में भरा के आथे रे। हमन नहीं, हमन जाबो। आई बाबू, हमन जाबो। आई गा। या टूरा ह कइसे अतलंग करथे वो? समझा एला। एक आध थपड़ा दूँ नहीं तो। आई, बने तो कहाथे, साल भर में एक घांव होथे, जहूँ कहिके नहीं रही बोपरा। अरे, ले चुपे रह ना जी, पउर साल जाबो, असो भर रहन दे। हमन जाबो, हमन जाबो, चाहे दाई कह ना बाबू ला, हमन जाबो। आई, लेग जा न जी बोपरा ला, जहूँ कहिके जिद करत हे अब्बड़। जिद करत हे? त जिद करत हे त कामा लेगहूँ, हैं? दाई वो बाबू ला कह ना, हमन जाबो। आई, कइसे रोते तो हस रे? चुप तहूँ ह। नानुक बरोबर रोवत हस। उठ चल उठ। हमन नइ उठन, हमन ला लेगही तब उठबो। नइ उठे त सुते रहन दे साले ला, परे रहन दे। बड़ा भारी जिद करत हे। उठ चल उठ। ले बेटा, रहन दे गा, हैं? नइ लेगहूँ कहाथे त रहन दे ए साल। हमन जाबो, हमन जाबो। ए लेग जा जी, कंझट लागथे। अरे यार, कंझट लागथे त कइसे करंव? हैं? कामा लेगहूँ एला? अरे फटफटी तो हावे, फटफटी में लेग ना। फटफटी हावे, हैं? फटफटी रेहे ले का होथे? फटफटी बर पेट्रोल भी तो होना चाहिए, हैं? आई, पेट्रोल नइ हे त टंकी में नइ डलवा डारबे जी, जा लेग जा ला जा। अरे यार, टंकी में रहे तब तो डलवाहूँ, हैं? टंकी मन में घलो पेट्रोल नइ मिलत हे, जाने? मैं फोकट इहाँ बइठे हँव का? अभी घूमे ल नइ जातेंव। गाड़ी में तो रहिस हे, मैं गाड़ी ला हला के देखे हँव, एक कर रहिस हे। अरे जी, छुट्टा का तरके, एक कनिक में तो ममा घर चल दिही, हैं? ममा घर जाय थोड़ी कहत हँव, पेट्रोल टंकी तक लेके चल ना। अरे मूरख कहाँ के, पेट्रोल टंकी में पेट्रोल नइ मिलत हे, जाने, तेकर सेती। आई, जा ना चल दे जी, गाड़ी धर के पता करके देख लूहूँ, मिलत होही डलवा लूहूँ। अउ नइ मिलत होही त? आई, नइ मिलत होही त घर आ जाहूँ। अरे वो गाड़ी में घर आय के पुरतन घलो पेट्रोल नइ हे, वो पेट्रोल टंकी जाही धन नइ ते कोन जनी। आई, त पहिली तो पेट्रोल मिले जी, अब काबर नइ मिलत हे? अरे का निपोर चांदी कानून बनत हे कहाथे, तेकरे सेती सब ट्रक वाला मन हड़ताल करे हे, त पेट्रोल नइ मिलत हे। बाबू ठगत हे। मैं काबर ठगहूँ रे, हैं? तैं तो कहे हस, ट्रक नइ चलत हे कहे हस, त ट्रक तो डीजल में चलथे, हमन तो पेट्रोल भरवाबो। अरे त पेट्रोल तो ट्रक में भरा के आथे रे। आई, काबर लइका ल ठगथस जी, ट्रक में तो डीजल भराथे। अरे गधा के गा, ट्रक ह डीजल में चलथे, लेकिन पेट्रोल ला ट्रक में लानथे, जाने? अउ ट्रक नइ चलत हे, त पेट्रोल कामे आही? मैं का जानों दई, रा तो मोर भाई करा फोन लगान दे। हेलो, कहाँ हस भाई? हेलो, मोला कहे दीदी? हव गा, कहाँ हवस बता तो। का कहत हे दीदी, बता। आई, एक कन खाली होबे त पेट्रोल टंकी जाके पता कर रते कहत रहेंव गा, पेट्रोल मिलत हे कि नहीं तेन ला। पेट्रोले टंकी में खड़े हों दीदी, बड़ा अजीब हाल हे इहाँ के तो झन पूछ। आई, कइसे हंसथस गा? अरे पेट्रोल हावे धन नहीं तेकर पता नहीं हे। इहाँ सोसाइटी माटी तेल ले बर लाइन लगाथे नहीं, त इसने लाइन लगा के खड़े हे अब्बड़ झन। Hey mister, mind your language, जुबान संभाल के बात करो। मैं यहाँ मिट्टी तेल लेने वाली, लाइन लगाने वाली दिखती हूँ? अरे, तैं काबर बिगड़त हस? मैं तोला थोड़ी कहत बहिनी, तोर पीछू में जे लाइन लगा के खड़े हे ना, तेन मन ला कहत हों। तैं तो एटीएम में पैसा निकाले आए हस ना। Shut up, बदतमीज कहीं का। Thank you दीदी, thank you. आई, काला thank you कथस गा? काहीं नहीं दीदी, का काम कहत रहेस बता। आई, बढ़िया भाई, पेट्रोल टंकी में हस, पूछ के बता तो, पेट्रोल हे कि नहीं तेन ला। 1 मिनट रुक बे, हैं। सुन ना, पेट्रोल टंकी वाले भैया। का हो गे? अरे मोला सिर्फ अतका बता, ये टंकी में पेट्रोल हावे धन नहीं? अब ओला त मैं नहीं बता पाऊँ भाई, मालिक आही तभे बता पाही। त तोर मालिक ह पेट्रोल डालथे कि तैं ह पेट्रोल डालथस? अरे पेट्रोल तो मैं ह डालथंव, लेकिन मालिक ह कही डाले बर तब न डालहूँ। मतलब कि पेट्रोल हावे? अरे यार धीरे बोल ना, हैं? मालिक ह मना करे हे पेट्रोल दे बर। हाँ सुन ना दीदी, रुक मैं तोला फोन करके बतात हों थोड़ी देर में, हावे धन नहीं तेन ला। का कहत रहे बता? अरे यार पेट्रोल हावे लेकिन मालिक ह अभी दे बर मना करे हे, जाने, चुपचाप रह, बाद में तोला मिलही। हाँ तो लेडीज एंड जेंटलमैन हो, पेट्रोल सिरा गे हे, मैं अभी एकर मालिक से बात करे हूँ। चलो चलो चलो, हवा आन दो, चलो। अरे ऐसे कैसे? अभी तो बोल रहे थे पेट्रोल है करके, अभी कैसे बोल रहे हो खत्म हो गया करके? मेरे को बहुत जरूरी है, मेरे को स्कूल जाना है, इसलिए आई हूँ। अरे मैं का कहत हूँ, मोला एकदम जरूरी हे यार, मोर गाड़ी ह वहाँ बीच रस्ता में बंद हो गे हे, एक कनिक दे भाई, कम से कम एक पाव दे दे। अरे भाई जब मैं बतात हूँ नइच हे करके, कहाँ ले देवाऊँ? अरे कहूँ एक आध कन होही तेला हला वला के दे रे भाई, मैं मोर गर्लफ्रेंड ला घुमाय लेगहूँ। अरे एको कन होही त दे दे रे बेटा, हमर डोकरी ह कहे हे पेट्रोल मिलही तभे च आबे, नी तो घर झन आबे कहे हे। दे रे भाई मोर समस्या ला समझ। अरे भाई मैं तुंहर सबके समस्या ला समझत हूँ, लेकिन पेट्रोलेच नहीं हे त कैसे करंव गा? अरे जब पेट्रोल नहीं था तो पहले से बता देते, इतना देर से खड़ा करा के रखने का क्या मतलब है? माफी चाहत हूँ मैडम, लेकिन पेट्रोले नहीं है, काय करों मैं? सब पता है, बहाने बना रहे हो, रेट बढ़ा रहे हो, और क्या? अरे मैं का कहत हूँ, रेट वेट ला बढ़ात हव त ज्यादा रेट में दे दो भाई, लेकिन देवा एक कनिक। अरे रेट बढ़ा के नहीं होय दादा, है कि नहीं, कहाँ ले देवों? हाँ अंकल, जाओ आगू वाला पेट्रोल टंकी में पता कर लो, जाओ। अरे मैं का कहत हूँ, ते नहीं कबे तब ले जाबो, चलो जी। ले भाई बता। अरे मालिक ह ना बिल्कुल मना करे हे, अब ते बहुत जिद करत हस, त दे दूँ, 220 रुपये लगही लीटर। अतका महंगा यार। अरे त कैसे करबे, मिलत हे तेला समझ, अउ कोन ला फोन करे हे तेला बता दे, अकेला आही तभे मिलही। हाँ। हेलो, सुन ना दीदी। हाँ भाई बता। यहाँ पेट्रोल मिलत हे, 220 रुपये लीटर पड़ही, जाने, जल्दी भेज। सुन ना भाई, मोर ला एको कनिक कम करबे भाई। सरदार जी, फुल कर दे। ओए खतिये, क्या फुल कर दूं? अरे टंकी ल फुल कर दे, अब काला फुल करबे? ओए की बात करता है, पेट्रोल रहेगा तब तो फुल करेगा। का? ए, पेट्रोल नहीं है। देख ना भाई, थोड़ा बहुत हुई डाल दे, घर जाके पुरतन डाल दे कम से कम। ओए रहता तो क्यों नहीं डालता है, पेट्रोल ही नहीं है। तेकरे सेती कहत रहेंव, पहली पेट्रोल है कि नहीं तेला पूछ ले करके। है, घर ले ढकेलत ढकेलत इहाँ लावत हन, अउ पेट्रोल नहीं है, अब फेर ढकेलत ढकेलत। अरे सरदार जी, एक आध कन होही दे दे रे भैया, घर ले ढुलोत ढुलोत लात हन पेट्रोल के आशा में। है, पेट्रोल नहीं देबे, फेर ढुलोत ढुलोत घर ले लागही। दे दे रे भैया थोड़ा। ओए पाजी, नहीं है बोला ना, रहता तो जरूर देता। मैं नहीं ढकेलों, अब कैसे लेगबे तेला तैं जान, मैं जात हूँ। ए सुन ना बेबी, अरे तें नी ढकेलस तो कम से कम गाड़ी ल ढुलोबे आ, मैं ढकेलहूँ आ। अरे मैं का कहत हूँ, एक आध कनिक होही दे ना जी। वही साईं, रहता तो अपन को देने में क्या जाता, अपने को तो बेचने का है। अरे मैं का कहत हूँ, वो पेट्रोल टंकी में गे रहेंव बाटल धर के, नहीं है किहिस, त इहाँ सीधा गाड़ी लेके आए हूँ। पेट्रोल देबे तभे हमन जाबो, ढुलवात कोन लेगही? होही दे दे न काका, महूँ ढुलत ढुलत आए हूँ। अरे दादा नहीं है बोला ना, रहता तो देने को क्या जाता। अरे मैं का कहत हूँ, एक आध कन बाटल वाटल में होही दे न जी, ज्यादा रेट वाला होही तो ज्यादा रेट वाला दे दे। वही तेरे को जब पता है पेट्रोल मिल नहीं रहा है तो फैमिली लेके क्यों निकला है? अरे मैं का कहत हूँ, मड़ई देखे जाबो कहिके जिद करिस हे, तेकरे सेती मर जावत हन गा, कैसे करबे अब? बाबू, मड़ई देखे ला जाबो, भले रेंगत जाबो। आई, रेंगत कैसे जाबो दाई? फजिती कराबो उहाँ। अरे मैं का कहत हूँ, तोर मड़ई वड़ई टार भइगे, चल घर चलो, है, चलो ढुलवा चलो। हाँ ठीक है भाई, मैं तोर भाटो ल बतात हूँ अउ भेजत हूँ, ले राखत हूँ। सुन ना जी, हमर भाई ह फोन करे रहिस हे, वो पेट्रोल टंकी में पेट्रोल हवे कहत हे, जल्दी जाते हैं। चल बढ़िया होगे, कहीं तो मिलत हे, मैं पैसा लेके आत हूँ, तहन तुरंत निकलहूँ, ठीक है? सुन ना दाई, महूँ एके कनिक आत हूँ, है। आई, एमन कैसे चल दिस सब के सब? चल हमर नोनी ल घलो फोन करके बता देत हूँ, वहू ह खुश हो जाही, वहू ह पेट्रोल नहीं है कहत रहिस हे। हेलो नोनी। हाँ, पाँव परत हूँ दीदी, बताओ। सुन ना नोनी, ते जल्दी इहाँ, पेट्रोल मिलत हे कहत हे, अउ ना पेट्रोल धरे कुछ धर लेबे। आई, सही में दीदी? ले ठीक है, मैं तुरंत आत हूँ। ले चल ठीक है नोनी, राखत हूँ ना। आई, अउ कोन ला बताऊँ? चल हमर पड़ोसी ल बता के आत हूँ, मुरही ला, जलही जलन कुकड़ी ह। एकर का नंबर हरे यार? 8817738186। हाँ, चल लग जा भाई। हेलो, हाँ कल्लू। हाँ बैसाखू भाई, बोलत हूँ, बता। अबे सुन ना, वो वाला पेट्रोल टंकी में पेट्रोल मिलत हे दाई की। जल्दी से एक ठो ब्लैडर लेके आ, जल्दी आ, जल्दी। सही में? हाँ भाई, हाँ भाई, चल ठीक है, जल्दी आत हूँ मैं। हाँ, हाँ, अबे ठीबू, अउ सुन ना, कोनो ल मत बताबे, अकेला आबे। हाँ भाई, हाँ यार। चल ठीक है ना, जल्दी आत हूँ मैं। हाँ। वाह रे टूरा, कोन ला फोन लगा के बतात हस रे? कोनो ल नहीं लगाए हूँ बाबू। चल ला, ला एती फोन ला दे ला, अउ चल भाग इहाँ ले। हाँ बाबू, ए ले फोन। ले ठीक है, जात हूँ। बताओं के नहीं यार। चल गुरुजी ल बता देथों, ओहू पेट्रोल नहीं कहत रहिस हे, ओकरो काम आ जाही। अब का नाम लिही गुरुजी ह, खुश हो जाही। हेलो, हाँ जय हिंद गुरुजी। हाँ जय हिंद गा, जय हिंद। अउ सब बढ़िया? सुन ना गुरुजी, पेट्रोल टंकी में पेट्रोल मिलत हे, कोनो ल झन बताबे, अउ चुपचाप जल्दी आ। अरे वाह, ये तो एकदम खुशखबरी दे हस जी। चल ठीक है, ठीक है, आत हूँ मैं जल्दी। ले ठीक है गुरुजी, राखत हूँ ना, जल्दी आ। जय हिंद। अरे बैसाखू, आ तो, ये फोन ला ले, एकर बैटरी उतर गे हे, एला चार्जिंग में डाल। दे बाबू। बैसाखू के बाबू, मिलिस जी पैसा, जाओ जाओ, जल्दी जाओ। मिलिस ना? ले ठीक हे ना, जात हों ना, एक रुक। ए बाबू, सीधा गाड़ी लेके जाबो का गा? गाड़ी में डलवा के लानबो। अरे रुक ना बेटा, सीधा गाड़ी लेके कैसे जाबो, हैं? दीदी, मैं आ गई हूँ। ले ना वो, कोन जाओ, जल्दी चलो। या, ले न जी, बला ले हो तुमन, हिचे छाबो, जल्दी चलो भाई। Ton ton. Baisakhu भाई, महूँ आ गए हूँ। चलो चलो, जल्दी चलो। महूँ हर आ गए हों बेटा, चलो चलो, जल्दी चलो। यहू हा। अरे मैं का कथों, जल्दी चलो ना जी, यहाँ कैसे सकलाए हो सब झन? इधर रे, का होगे भाटो, कैसे अतका झन तुँहर घर में सकलाए हे? अरे कहीं नहीं होय भाटो, हमन सबो झन यहाँ पेट्रोल ले जाबो कहिके सकलाए हन। का?